ତୁ କଥା ହଉଛୁ ଚିତ୍ରା ଦେଖ ତୋତେ ଲାଗିବ ତୁ ଭଲ ଲାଗିବନି ଏଇ ତୁ ମୋର ବି ମନ ଦୁଃଖ କରୁଛୁ ନା ତୁ କଥା କହୁଛି ଆଉ କେବେ କାହା ପିଲାଣି ତୋ ମନ ଜମା କଷ୍ଟ ଦେବିନି ଏ ଚିତ୍ରା କଥା ହଉଛୁ ଚିତ୍ରା ଆରେ ହସି ଦିଅ ହସିବନି ତ ଠିକ ଅଛି ତ କେମିତି ହସିବ ସେ କାଇଦା ମତେ ବେଶ ଜଣା ଏ ଚିତ୍ରା ଏ ଦେଖ ତ ହସିବା ପାଇଁ ମୁଁ କେମିତି ମାଙ୍କଡ ସାଜୁଛି ଦେଖ ହସିଲୁ ତ ଠିକ ଅଛି ଏ ଚିତ୍ରା ଏ ଦେଖ ତ ହସିବା ପାଇଁ ମୁଁ କେମିତି ବିଲେଇ ସାଜୁଛି ଦେଖ लास्ट करी ए देख तो हसे मु केमिति कुकुर साजुची देख देखिलो हसैली ए चित्रा एटे भल पाइछे तब मांकुड़ कुकुर बिले सब किछि पारि बुझलो हेले मु कोन करबी को ओ भी तम मन रे कष्ट दबा को जमारू चाहि तबे कोछ मोर जति बळे मातृत्व हमार लोभटा बढ़ी जाउची सेते बळे मु मने जको कंट्रोल करि अरे कौन मो कौन सतरे के माँ है परिबिनी अरे बाबा कौन सतरे कौन मो माँ है परिबिनी को आज को नहीं अरे मो भाभी जाइछो आ तमे मु रे नुआस्तर भूलिया पे जिबा तुम पे मु साड़ी गहना सब किनि देबी बुझलो अरे बाबा मो कौन को तुम कौन किछि सुबनी अरे बाबा कौन मो कौन सतरे के माँ है परिबिनी कोच को अरे बाबा कौन ए जिताई आ तमे मु ते 5 स्टार होटल ले खाइबा स्विमिंग पूल ले गाधैबा गड़ी की गुली रे झुलीबा ए चित्रा आसो आसो अरे आसो